राधा स्वामी, राधा स्वामी दयाल की दया, राधा स्वामी। देखो प्रेमियों, मैं तो थारे बरगा भाई सूं, अनपढ़ आदमी। सत्संग तो पढ़े लिख्या का हो सै, हम अनपढ़ आदमी सां, के सत्संग कर द्यां, के करवा द्यां, तो सतगुरु करवावैगा नी, वा हो जाएगी। जो करणा धरणा वो सतगुरु ने करणा, ये माड़े कम कर दे। इंसान के करेगा? इंसान तो इतना भी कर देगा नी, थोड़ा बहुत सतगुरु पर विश्वास भी कर लेगा नी, थोड़ा बहुत भी, तो भी उसका उद्धार हो जाएगा। करण कराना आला तो वो आपे सै। इंसान का कोई बस की बात कोनी। जो भी आ था, सतगुरु का वचन ही तो मान्या था। हमें भी एक वचन ही तो दे सतगुरु, और के दे सै? जो राम राम का नाम दे दिया, वो वचन मान लिया, तो जीवन सुधार देगा एक वचन। जो भी आ था इस संसार में, एक एक वचन लाग गया था, एक वचन जिसका भी लाग गया, उसका काम बन गया। और नी तो सब जिंदगी सत्संग में बैठे रहिए, जब उनका वचन ही नहीं मानोगे, तो हमें करांगे के? सत्संग ही यो सै, ठीक सै, दूसरे तै प्रेम करो, सेवा करो, थामनै भाग अच्छा सै, मिल रही सै या सेवा। ये इंसान माणस चोळा फेर नहीं मिलेगा। इसमें कर्म कर सके तो इंसान माणस चोळा में करे सै। क्यों यो व्यर्था गमा दोगे और जीवन तो देख ल्यो, सारी भोग भूमि सै, कोई कर्म नहीं कर सकता उनमें। इंसान कर सके सै, या तन्नै टेम मिल रही सै, वा टेम मिल गई, उसमें तन्नै सतगुरु भी मिल गया, तन्नै अच्छा सत्संग मिल गया, अच्छी टेम करने, अच्छा जीवन मिल्या सै यो। फेर म्हारे क्यों कोनी करण देंदा, यो मन आंट अड़ावै सै। जो भी आ था इस संसार में, इस मन गैल खब्बी लगाई थी, मन गैल तो आड़ी लगाणी पड़ेगी। जो भी आ था इस संसार में, यो है आंट लगावै सै, और किमे भी का आंट कोन लगावै। काम के बस होगा तो मन के बस होगा, क्रोध के, लोभ के, मोह के, अहंकार के, सारया का जड़ यो सै। तो सतगुरु की दया तै इसकी लड़ थारे पर कोनी मुड़े, इसकी लगाम सतगुरु नै पकड़ा दे। क्यों, इसतै ताकतवर सतगुरु ए तो सै, उसतै लगाम भी पकड़ा देगा नी, तो माड़ा सा भी आडा चालेगा, फेर तेरे फट देणी सतगुरु याद आ गया, तो न्यू सोच ले लगाम पकड़ाई सै, और नी वो काम करे दिया तो पकड़ाई करे सै। कोई काम भी करे, इसती विचार के करे, एक जगह न्यू रुक के देखे आदमी। भक्ति तो हमें कोनी कर सकते, यो तो तजर्बा करके देखियो। तो हमें एक जगह बैठोगे, चाहे ध्यान समाधि ना लगाइयो, कुछ भी ना लगाइयो, तो हम बैठ के देखियो, मन किन्नै जागा तेरा। मन का तजर्बा करण का सतगुरु ए तरीका बतावैगा, रुके क्यूकर गा यो मन। मन गैल झगड़ा लगा, जो भी आ था मन गैल सारी जिंदगी झगड़ा होगा, और मन काबू जिद आवैगा, तू रुकेगा। रुकदे कोनी, हमें रुकां क्यूकर, हमें बिचारां के गैल भाज रहे सां। हम संसार नै मन दे राख्या सै, जणे जणे नै, बेटे नै, पोते नै, धी नै, जमाई नै, भाई नै, यो दुखी क्यों सै? मन के जरिए दुखी सै। आपां मान राख्या यो मेरा सै, यो मेरा सै, तेरा तो यो शरीर भी कोनी, यो भी तन्नै छोड़ के जाणा पड़ेगा। कोई भी आ था संसार तै, इस शरीर तै भी मन हटाया था, तन मन की बाजी लगाई थी, वो इस रस्ते पर चाल्या सै, नहीं तो भाई घर फूक, क्यों कह दिया कबीर साहब, घर फूक्या आपणा लुक्का लीन्या हाथ, ताई का घर फूक दिया चला म्हारी साथ। यो घर फूकणा और घर का आग थोड़ी लगाणी, म्हारे अंदर में काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, इनका पासा बदल देगा। सतगुरु बदलेगा। क्यों बदलेगा? क्यूकर बदलेगा? क्यों कह दिया, पांच नाग 25 नागणी सूंघत तुरत मरी, मोय सतगुरु दीनी अमर जड़ी। उस जड़ी का पान कोई भी कर लेगा, एक बारी भी कर लेगा नी, ये तेरे पासा बदल जाएगा। ये तन्नै दिख जाएंगे, बच्चा की ढाल जांदे दिखेंगे, बच्चा की ढाल तन्नै आंदे भी दिखेंगे। आवै के गा, शील, संतोष, विवेक, विचार, क्षमता, ये आ जाएंगे तेरे में। ये आ जाएंगे, तन्ने न्यू बेरा पटेगा, ये आगे तेरे मन, ये तेरे तै लिकड़ गए। ये लिकड़े लाकड़े किमे कोनी, पासा ही बदलना सै। इनकी जगह और जगह ले लेंगे। कोई एक आदमी बैठा सै, वो नहीं उठेगा, दूसरा आदमी बैठेगा कुकर? सतगुरु कह सै, गैरां का ख्याल हटा दे, इस यार के आने और जाने के लिए। हमें सब दिन विचार ख्याल दूसरियां के राखां सां, सतगुरु के हमें राखां तो म्हारे दिल में वो हे बस जेगा। जिसके दिल में बस जेगा वो, वो बकेगा, जिसके मन में होगी वो कहोगा। हमें मन में म्हारे के सै, करां के सां, हमें बैठां कड़े सां, या बताओ, ये तीनों चीज न्यारी न्यारी सै। सतगुरु कह सै, तीनवां ने एक जगह मिला तू, इसी कह सै, इसी कर, इसी कर, करके दिखा। न्यू कह दे, मेरा सतगुरु बड़ा सै, मेरा सतगुरु, सबका सतगुरु बड़ा सै, किसे का भी छोटा कोनी। जो आस नहीं शिष्य बड़ा सै। मैं तो असली बात कहूँ सूं, जो मानने ही नहीं गा तो उससे आगे खुदा खड़्या हो जाओ, खुदा खड़्या हो जाओ, मैं खुदा सूं, मानदा है कोनी तो फिर खुदा के करेगा? शिष्य ने मानना पड़ेगा, विश्वास करना पड़ेगा सतगुरु पे। चाहे कोई भी किते ते भी नाम ले रख्या हो, नाम भक्ति जो नहीं करोगे तो हमें जो सुमन बता सै उस पर विश्वास भरोसा नहीं करोगे। कह दिया लाल सै यो, लाल सै, उसकी गांठ खोल के नहीं परखोगे, नहीं खुलवाओगे, बरतो नहीं गे, तो पड़्या रहेगा लाल। के काम आया? 9 करोड़ का सै, चाहे 100 करोड़ का हो, के काम आया? कूण में पड़्या सै तो। तो नाम भी थारे काम के आओगा, जा अगर नहीं कमाई करोगे तो। कमाई करने ते चाहे कोई भी आ जाए, उन्हें कमाई इसे की तो करी थी। जो राम नाम का धन जिस पर भी इकट्ठा होया, जिस पर भी इकट्ठा होया, वो इस संसार ते उल्टा मुड़ गया। संसार का गल्ला पड़ रहे सां हमें, और संसार ने पड़ना था म्हारे गल्ला। क्यों पड़ना था? हमारे मालिक का गल्ला पड़ना था। हमें सतगुरु कानी ख्याल करना था, हमें कर रख्या था संसार कानी। क्यों कह दिया, विषयन ते जै रह उदासा, परमार्थ की जां मन आसा, धन संतान प्रीत नहीं जाके। इस मार्ग में आओगा तो कोई प्रीति कोनी होंदी, कोई भाई नहीं, कोई बंध नहीं, कोई कुटुंब नहीं, कोई कबीला नहीं। इब कहने में करने में तो फर्क बहुत सै। करनी नहीं करांगे तो यो तो बकता सै, यो कह दिया थोड़ी देर में ओड़े उनका मैं पाओगा तो फिर बता, वह करनी करी नहीं, करो या करके देखो, फिर तने इस राज का बेरा पड़ेगा। सतगुरु के सै, तैं के सै। ए इंसान, तैं एक उनका अंग सै, तैं न्यारा कोनी, पेड़ तै न्यारा कोई सै? डाली, पत्ते, शाखा बड़ी बड़ी सै, वो भी सारे पेड़ का मैं तो सै। जिस सतगुरु तने मिलिया, तो लेखा निमड़ गया, तेरे विचारा का, ख्याल का, इनका निमेड़ा होना था। म्हारा क्यों कोनी होंदा? म्हारा ख्याल कोनी, हमें विचारे कोनी करते। विचार करो, आपका विचार करो, तू के करना आया था इस संसार में? के नुए बच्चे पैदा कर लिए, पेट भर लिया, काम कर लिया, गधा पशु की ढाल के करया? फेर वो सारे करैं सैं। ए, पक्षी भी आपके जानवरां ने पालन बच्चा ने, वो ए काम तू करया, न्यारा के करया? न्यारा करे। राम भजन का काम था तेरा। यो तो भज्या कोनी जांदा, दूसरिया का मैं ईर्षा, कब ईर्षा, निंदा चुगलिया में टेम टपा द्यां सां सारा दे। इसमें पढ़ाई लिखाई ऊंच नीच का काम कोनी, इसमें कोई जाति पाति का भी काम कोनी। कोई न्यू सोच मैं पंडित सूं, कोई जाट सूं, कोई चमार सूं, धान सूं, कुछ भी नहीं। चाहे कोई जाति आला वो ए कर सके सै, राम के नाम में किसा सौदा। सौदा लेना सै तो यो लेना सै, मिलेगा सतगुरु की दुकान पे, और दुकान कोई संसार में सै कोनी। जो भी आ सै संतां की शरण में गा था, और मिल्या यो सौदा। जिदे तो कहा सै यो महंगा सौदा न्यू सै, और जात पात का कोई काम कोनी। जो सौदा मिले तो जाति पाति आला न मिले रे, ब्राह्मणां न मिले, थारे ताईं कड़े दी, ऊंचे धन आला न मिले, थारे ताईं कड़े था यो सौदा। नहीं, गरीब अमीरी नहीं देखदा, ओड़े एक या देख सै, तेरे अंदर में विश्वास, भरोसा, प्रेम कितना सै। सतगुरु ने या चीज चाहिए सै। सतगुरु तो प्रेम जिद होगा, जिद होगा कोई मैं करेगा क्यों? करणा के सै, विश्वास करणा सै, उस वचन पर लागणा सै फेर तन्नै। जिद तेरे में, इब न्यू कह दे, उरै शांति, शांति सै कोनी संसार में। संसार में शांति होंदी तो म्हारे ताईं कोनी आण दे। शांति सै तेरे अंदर में। अंदर में तू झांकदा कोनी, बाहरले पासे झांकण लाग रह्या सै। परमात्मा तो तेरे अंदर में सै, जो बाहर नै सै इंसान, तेरे सतगुरु न्यू कह, अंदर नै झांक। तू अंदर में खबर कर रही हो, अंदर में सै के? जो भी आता सारे यही कह सैं, अंदर में देख, अंदर में के सै? कुछ भी कोनी अंदर में। तेरे विचार में, ख्याल में, तेरे सांस में, सांस में रम जेगा वो, तेरे रूंग रूंग में रम जेगा। क्यों कह दिया, मैं तो कण कण में सूं। कण कण में सै तो टोहगा कड़ै उसती, सारा ही तो सै। यो सतगुरु ही बैठ्या सै और कोई कोनी बैठ्या। कदे न्यू सोच दे हो, कोई कोनी आंदा। कोई भाई बंध कुटुंब कबीला चार आदमी भी इकट्ठे कोनी हो म्हारे पै। सतगुरु, सतगुरु वा चीज सै जिसनै भी आपा पिछाण्या, आपा पिछाण्या जिस सतगुरु का भेद लागेगा नी तन्नै, लागै ही कोनी। रात अर दिन अभ्यास करे जाओ चाहे, तू एक बारी उन पर विश्वास कर ले। विश्वास कर लेगा नी, जिद तन्नै पता लागेगा सतगुरु के सै। इंसान जिसनै सतगुरु मिल गया, वो भिखारी रहेगा किसे का? वो तो दातार बना देगा। सतगुरु या चीज दे सै तन्नै, दो रोटी नहीं दे सकेगा, वो मुक्ति कड़ै तै दे देगा। सतगुरु तन्नै मालो माल देगा, करेगा। क्यों? जिस टेम पर संत उतरे सै, तीन चीज तो दान में दे सै मालिक। के चीज दे सै? एक तो भंडारी उसका हो सै, एक विश्वकर्मा उसका हो सै, एक कुबेर का खजाना उसका हो सै। ये तीनों चीज तो दान में मिले सै। हमें मांगां एक एक चीज। अरे एक एक चीज के मांगे तू सतगुरु पर, सतगुरु मांग ले, तन्नै सारी चीज मिलेगी। वो तो मांगदा है कोनी कोई। मांगां सां हमें रोग बीमारी, हारी बीमारी, या चीज मांगां सां। क्यों मांगे सै? तन्नै खजाना का चाबी दे देगा, तू नहीं बरतेगा तो सतगुरु के करेगा? वा चाबी दी सै नाम, वा छड़ी दी सै नाम, उसकी कमाई कर, उसका आगे चाल, चालै नहीं गया, इब न्यू कह दिया हिसार जाणा सै, हिसार उरै बैठे बैठे हिसार कोनी पहुंचे। तै चालेगा तो मंगाली आओगी, फिर कामरी, हरिकोट सारयां नै टपा के हिसार पहुंच जेगा। जिद तन्नै हिसार का बेरा पटेगा, हिसार में के सै। तो इसे तरह ये दर्जे सै, तै अंदर में चाल भी गा नी, जिद तन्नै बेरा पटेगा, तेरा बेरा पटेगा, तू कौन सै इंसान, तू सतपुरुष का एक अंग सै, उन्हें के में तै आया सै, अर तू उन्हें के में समा जेगा। बाहर कोनी समाणा, अंदर में सतगुरु सै, अंदर में तू सै। आत्मा अर परमात्मा का मिलान भी जिसका हो गया, दो एक अक्षर का नाम सै, सारे उसे का रुक्का मारैं सैं, राम, वैसे दो ही तो अक्षर सैं, हैं, और तू ढाई अक्षर लेगा तो उसमें प्रेम आ जाएगा। प्रेम क्यों नहीं कर ले, सब किमें जीत लेगा। जिस तै भी प्रेम करेगा वो तेरा हो जाएगा। सतगुरु या चीज सिखावै सै तन्नै। क्यों कह दिया, आजा रे खिलाड़ी तन्नै खेल रे खिलाऊं, छोड़ दे कपट तन्नै एक सीख समझाऊं, बताऊं या तिरणे की तदबीर ए इंसान, मैं बता दूंगा तन्नै। इस रस्ते चालिए, देख इस रस्ते में, मार्ग में तेरे भय बहुत आओगे, भय आओगे। क्यों कह दिया, इस मार्ग में भय घनेरा है, इसमें भय सै भवसागर के में सांप इतने। तेरा भय काटेगा सतगुरु, और वह भय नहीं लिकड़ेगा, भय बाढ़ेंगे। और भाई बंध कुटुंब कबीला यो भय तो बाढ़ै सै, थोड़ा सा ऊपरा नै कोई होण लागे सै नी, उसकी देख ली कौन बाढ़ा है, ऊपरा नै कोनी होण दे। या निगाह करके देख लियो, हर को सत्संगी, सत्संगी ना होण दे के ना ऊपरा नै राजी नहीं। तो हमें देखियो, सतगुरु तै प्रेम करके देख लियो, फिर सत्संगी सारे तेरे हो जाएंगे, मित्र हो जाएंगे। दुश्मन म्हारे अंदर में सैं, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, हम सैं तो म्हारे अंदर में। हमें दूसरे नु कह, यो सिद्ध है, यो सिद्ध है, कोई कोनी सिद्धा। यो सारे तेरे कर्म करियोड़ा सै। यो कर्म करियोड़ा सै, यो नाम का जाप करेगा, इसका सुमरण करेगा, ध्यान करेगा, सतगुरु कहा सै वो करे, करेगा तो यो तेरा हल्का होंदा चालेगा। जिस तरह एक चिंगारी आग की गेर दे घास के में, सारे घास ने सुआह कर दे, वो नाम का रस एक बारी भी आ गया, यो संसार फेर भावै कोनी, जिदा मन्नै संसार कोन छुटदा। वो नाम का रस जिसनै मिल गया, वो कुकर छुट जाएगा? या सत्य असत्य हो नहीं सकती। रात से ओड़ै दिन नहीं रहेगा, पाप से ओड़ै पुण्य नहीं रहेगा। हैं, यो तो जोड़ा सै, एक सौदा आओगा तो दूसरा चल्या जाएगा। सत्य आ गया तो असत्य पीठ दिखा जाएगा। यो मार्ग ही इसा सै। सतगुरु बताओगा इस मार्ग का रास्ता। अर मैदान में आओगा तैं, मैदान में यो काम करके दिखावेगा। क्यों, सतगुरु दीसै वो पलड़ा बहुत भारी सै, उस पलड़ा में बैठ जाएगा। संसार एक पासै उस पलड़ा में सै सारा, अर सतगुरु एक सै उस पलड़ा में, तो भी भारी सै वो पलड़ा। वा चीज मिल गई, फिर हमें भिखारी, किसके भिखारी सां? हमनै मालो माल कर दिया रे, धनवान सां हमें। जिसका हाथ नहीं सै उसती जाके पूछिए, उसका हाथ की कीमत के सै। इंसान, तैं भिखारी धक्के तै बण रह्या सै, और तन्नै वा चीज दे दी, वा हुंडी दे दी नी, उसकी कदे कोनी सोची। तू नू नहीं सोच्या यू नाम के सै। नाम की कमाई कर सिर धड़ की बाजी लगाणी पड़ेगी। संसार कानी ते पीठ मोड़ जाइए, कोई भी किसे का कोनी, धोखा सै सारा। जिन कह्या नी बा, मैं तो कह दिया धोखा सै, धोखा हूँ कमा सा, मैं बढ़ रही है सा उनका मैं। जो भी आया था उन्हें इसका मैं तो लिकड़े, उन्हें कहा था धोखा सै यो, क्यों उन्हें आपा पिछाण लिया। अरे कोई कोनी, यो शरीर ही तेरा कोनी, तो दूसरा कौन होगा? कोई भी कोनी हो, तेरा होगा सतगुरु, तेरा होगा नाम, तेरा विश्वास, भरोसा, उन पर तो डिगण ना दिए। बहुत घणी मुसीबत पड़ेगी तेरे में। मुसीबत किस चीज की पड़ेगी? सारी तेरे कर्मा की पड़ेगी। कर्म की रेख पर मेख सतगुरु मार सके सै। पर और पर मरे कोनी, किसे पर भी कोनी मरी। सतगुरु तेरा पासा बदल देगा, देखिए उस रास्ते चालेगा नी, इतने उस रास्ते का बेरा पड़ेगा। जो भी आता है संसार में, किसी की परवाह नहीं माननी थी। सतगुरु वा तने चाबी दे सै, छड़ी दे सै, उसका आगे कोई अड़निया सहे कोनी। ना अड़निया कौन? जा अड़निया और तो कोई मीरा ने, धन्ना ने, नामदेव छिंपी ने, सूरदास ने, इन्ने कौन करण दे रिया बताओ? उनने कौन करण दे? उसका आगे अड़ कोनी सके। उस पर वा टावर इसी दे राखी सतगुरु, उसका आगे अड़ कोनी सकता। नहीं जान कोन देंगे इस संसार का मैं, इसी सी भंवर पड़ेंगी, उसमें बह जेगा। सतगुरु तन्ने नाव पकड़ाओगा। इस तै लिकड़न का जरिया यो है, एक नाम, भरोसा, विश्वास जिसका हो गया, वो इस भवसागर तै पार लिकड़ गया। पार के लिकड़ना? म्हारा भय लिकड़ गया। जिसका भी भय लिकड़ गया, वो भवसागर तै पार सै। वो हमें भयभीत सां संसार तै, सतगुरु तै भयभीत होना था हमने। ए इंसान, तू कड़े चाले सै, तन्ने विचार परख निरख तेरी करनी थी। तेरा मन ही के कह सै, तेरे विचार कड़े कड़े भाजण रहे हैं। देख, सोचण लाग जेगा नी, जितने तेरी खबर पटण लाग जेगी इंसान, तो देख, तैं तो इस राह ए कोन चालदा। फिर तन्ने बेरा पड़ेगा, तू साबत दिन काम के कर सै। वाह, तेरे में ताकत होण लाग जेगी, वजन आण लाग जेगा तेरे में। जिस चीज का भी वजन होगा, वाह चीज होगी। सतगुरु कह सै, करत करत अभ्यास जिद, नू बता, रस्सी भी एक पत्थर के ऊपर निशान कर दे सै। हैं, हमें क्यूकर कोनी कर सकते, किमें करण योग्य सां, तो हमें तो सां। इंसान ए तो थे हो, ओए तैं सै, तैनू भरोसा विश्वास ढीला ना लिया, मेरे पर कोनी बनेगा। इब कह दिया, अरब खरब को एक महल को जाई, वो दूसरे ने क्यों गिना, आपकी गिनती पहली लेवे, आपकी लेवे, मैं करूँगा, मैं सूं उसमें। तो जित आगे न डिगेगा नी, नू सोचेगा, अरब खरब में जागा तो हमें क्यों लागा? अरे मूर्ख है, तू मूर्ख सै। तो मालिक कानी ते तो मूर्ख सै, औरां कानी ते स्याणा हो रह्या सै। तू औरां कानी ते स्याणपत खो दे, तू भोला बण जे। स्याणपत में किमें कोन धर्या, बोली बूझ क्या है का कोनी बेरा, उसकी सब क्या है बेरा पड़ जेगा। हमें या छोड़ दे कोनी, मन्ने बेरा सै, मन्ने बेरा सै, मन्ने मिल गया, के मिल गया? अरे सतगुरु मिल गया तो सब किमें मिल गया, और के मिलेगा तन्ने? तन्ने नाम मिल गया, रास्ता बता दिया, करण की कमी सै तेरी, कर। नू ना सोच मैं ओड़ कूणे में बैठ के भक्ति करूँगा, कर्म कर। कर्म करण की आजादी सै, करदा जागा, तन्नै आगे भेद लागदा जागा, रस्ता आगे की आगे खुलदा जागा। कूण में बैठ के भक्ति नहीं बण्या करदी। कह नी, गुफा में बजाओ मुष्टी, रात नै बजाओ ढोर, अर सुमन की तो ढंग ए और है, तन्नै वो ढंग मिल जाएगा, तन्नै इसा ढंग मिल जाएगा। कह नी, तन की जाणो मानुआ, मन की जाणो साध, जिसकी बिरती लगी रहे उसका वार न को पारे, तेरी बिरती ए कोनी हटेगी। रात अर दिन उसमें के हो सै, या बताओ। हमें कहांगे 2 घंटे बैठांगे, 4 घंटे बैठांगे, फिर और घंटे कितने रह गए? 24 घंटे हो सो उनमें के करेगा? बिरती तेरी लगी रहनी चाहिए, किसे टेम हटनी नहीं चाहिए। जितने इस मन का बेरा लागण लागेगा, मन का क्यों खबर पटण लाग ज्यागी, तेरा मन किन्नै भाजै सै। 24 घंटे मन तेरा के काम करे सै, मन की जिसनै खबर पड़गी, मन जिसका काबू आ गया, मन काबू नहीं आओगा। मन नै बदल दे, मन काबू कुकर आओगा, मन नै बदल दिया, कह दिया मन बदल गया तो बेड़ा पार हो गया। मन डटे थोड़ा हैगा, यो तो चालेगा, समय डटे तो मन डटेगा। किमे भी विचार भी तेरे चालेंगे, फिर विचार तेरे सत्संग में बदल जाएंगे, सारी चीज चालेंगी। एक तो तू सत्संग करेगा, एक चुगली करेगा, दे विचार तो चाले। तो सतगुरु कर बात करिए, तू उन्हें गल क्या ख्याल करिए, ऐसे ऐसे वो सतगुरु तेरा अंदर में रम जेगा। तैं कोनी रमै, तेरे में सतगुरु रम जेगा। तेरे धोरै सतगुरु आ जेगा। जिद कहा नी, नेड़े बोवै नेड़े निपजै, कटे कालजे में फांसी, मन हो जा रे नगरिया रवासी। ए मन इंसान, तू एक बारी उसका में गोता लगा लिया, जिद बेरा पड़ेगा। क्यों कह दिया, हिल मिल खेलूं शब्द में, अंतर रही न रेख, समझो की मत एक है, क्या पंडित क्या शेख। समझ गयो एक सै, को स्त्री न को पुरुष ओड़ै, को गुरु न को चेला, सब एकम एक सै। या बूंद सै या सागर में मिल जाएगी तो सागर ही तो सां। हैं, हमें न्यारे कुकर हो रहे सां, हमें इसका संग कर राख्या सै। इसका संग कर लिया तो जीव कुहा रह्या सै, ये सारी आत्मा सै, रूह सै ये। हैं, वो सतगुरु तन्नै ज्ञान देगा। वो ज्ञान जिसनै भी मिल्या, वो मालो माल सै, नहीं सारे कंगाल सां। आए तो मालो माल थे, सांसां रूपी पूंजी मिल गया था, शरीर मिल्या। कोई कमी क्या इस चीज की रहेगी? कमी करण की रहेगी? करो, करके देखो। नू ना सोचो, म्हारे बणै कोनगा, जो भी आया था, उन्हें करया था। सतगुरु नू कह सै, फलाणा नू कह्या करदा, धिकड़ा नू कह्या करदा, उन नू कह्या करदा, तेरी माँ का के सै, तू करे। यो करणी का मार्ग सै, बातां का मार्ग नहीं सै। बात बणाई जग ठग्या, मन पर मोध्या ना, ओ जीव तो गया लख चौरासी में। इंसान क्यों कह दिया? तू करके देखेगा, जित तन्नै बेरा पटेगा, यो एक बारणा मिल रह्या सै तमनै मालिक तै मिलण का। जिस तरह कोई आंधा था, घेर में बड़ गया, बोल्या, "अरे मैं कुकर लिकड़ूं?" एक तेरे मेरे बरगा नू बोल्या, "एक काम कर ले, इस कांध कै हाथ लगांदा लगांदा अर भी जाइए, राह में बारणा मिलेगा तन्नै, हाथ ना छोड़िए इसकै।" हैं, कि वो हाथ लगांदा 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 गया, आगे ताईं जाण लग गया तो फिर खोह में खाज चाल पड़ी, ये गैल में चाल पड़ी, भाई दोनों हाथ ओड़ै तै हट गए अर बारणा तो लिकड़ गया। फिर देख ले यो चक्कर, यो चक्कर 84 का। फिर सै नू सोचो कि माणस चोळा मिल जाएगा, माणस चोळा नहीं मिलेगा। यो बारणा जागा लिकड़, खाज चालै सै म्हारै बिषयां की, बिषयां की खाज चालै सै। हमें क्यों कह दिया, इस तै बिषयां तै उदास हो जा। तू सतगुरु कानी लाग क्यों जा, वो आनंद सै। अमीरी में इसा आनंद नहीं सै जितना फकीरी में सै। फकीरी नू सोचदे हो, कपड़े रंग लूंगा और वो रंग लूंगा, नहीं। खूब रहियो, घर में रहियो, कमा के खाओ, पर धन पर तिरिया तै नेह ना लगाओ, घर में भक्ति सै। जो भी आया था घर में ही तो सां। ई महाराज जी नू ए कहा था, "जा भाई तू घरां जा।" मैं कड़े ओड़ै बणी में रहा करदा, ओड़ै तो महाराज जी वचन तो मान्या, घर में तो सां देख लियो। मैं के बाहर सूं, अर घर में यो सब किमे मैं घर बना दिया। ए इंसान घर में आश्रम बना देगा, तू बना देगा, सतगुरु का वचन मानेगा, जिद बनेगा। सतगुरु का वचन नहीं मानेगा, तेरे पर कुछ भी कोनी। सतगुरु का वचन मान ले, तू मालो माल सै, तू हमें संसार कानी गैल पड़ रहे सां, यो सै, यो सै, कुछ भी कोनी तेरा। तेरा शरीर भी जिस कोनी जो भी जवाब देगा, तेरा सै तो सतगुरु सै, यो ना तो कदे गया ना जाओ। सतगुरु देह नै मान राख्या सै, सतगुरु नै देह को मानना है नी, यो धुंधर ज्ञान सै। सतगुरु तो पिंड इंड में कोनी आवै, देह बिना तो ना कोई समझाण आला मिल्या। देह में आए बिना समझावैगा कौन? और देह दिखै सै, वो नूरी सै, वो इन तै परै सै, पांच विषयां तै भी परै सै। सतगुरु वो सै जो सत्संग दे सै, फरमावै सै, वो सतगुरु सै। इन बातां का हमनै कोनी बेरा, के कहवां सां, के ना कहवां सां, ये ना ये करी कदे। सतगुरु यो चीज दे सै, यो मालो माल तनै बणाया सै, तो इस माल नै बरत के तो देख। इसती बरत तो जित बेरा पटेगा, तै माल किमे कमाया सै, न्यू कमाया सै, गोज में न्यू कह सै, मेरे लाख रुपये पड़े सै, दो आने किसे नै देण नै कोनी, हैं, मालो माल बण रह्या नहीं। तै करके देखिए, आप कहोगे, दूसरे कहोगे, यो इस पर सै किमे, तो सही सै। अर तै कहो सै, तेरे पर कुछ भी कोनी, कंगाल सै, मांगदा हांड, न्यू कह सै, मन्नै मिल गया, मिल गया, के मिल गया? जिन मिल्या उन्हें तो छिपा लिया, उन्हें तो छिपा लिया। रविदास कह सै, जिन हरि पाया, जिन्हें छिपाया हो, क्यों बक बक बकवाद लगा दीनी, जिन्हें हरि पाया हो तो छिपा लिया, क्यों बताओगा? अरे जिन्हें हीरा मिल गया, गालां में उछालदा हांडेगा, क्यों हांडेगा? क्यों, या बताओ। कोई भी कोनी चीज जो अनमोल हो सै, तजूरी कै मैं पाओगी, हैं, उसकै आगे पहरेदार पाओगे, बंदूक आळे पाओगे, तो इस सौदे का आनी चालेगा, जिद बेरा पटेगा पहरेदार कौन सै, ये तेरे पहरेदार तो बैठे सैं। काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार तन्नै आगे जाण कोन दे। ये पहरेदार सैं, संदूक खोलेगा नी, उसतै पहली इनकी चाबी मरोड़नी पड़ेगी। वो तेरे पर मरोड़ै कोनी, सतगुरु मरोड़ेगा उनकी। तो मेरा भाई, या लड़ पकड़ाणी तो सतगुरु नै क्यों नी पकड़ा दे? देखिए, फेर मालो माल हो जाएगा। तो भूखन क्यों कह, भिक्खन साहब भी कह, भिक्खन भूखा को नहीं, सबकै पल्लै लाल। जिन गांठ खोल परख्या नहीं, जिस पर ते होए कंगाल। ए इंसान, तेरे पर लाल सै, वो लाल परख कर बरते, उसती बरतदा तो कोनी, तू परख्या के, उस गांठ में पड़्या सै, गोज में पड़्या सै, न्यू कह सै 9 करोड़ का सै, तो फेर पड़्या होगा माटी में, चाहे माटी दाब दे, चाहे भाई लाख रुपये दाब दे, बराबर सै। तो इस नाम का के करे? कमाई करके देखो, सेवा करो, प्रेम करो, यो है सै। प्रेम भी जिसनै करण आ जाओगे, यो भी आ गया नी। प्रेम जिसका होगा सतगुरु तै, सतगुरु तै प्रेम होगा तो सब तै होगा प्रेम। आत्मा तै प्रेम हो सै, कदे न्यू सोच या क्यों कह दिया, एक बारी भी जो उसकै मैं अगर चल्या गया, फिर उसका दूसरा दिखै कोनी, उसकी दूसरा दिखै सै जिससे हमारा झगड़ा सै। आत्मा परमात्मा ये दो चीज सै, ये इनका मिलान नहीं, इतना झगड़ा सै हमारे। एक भी हो जावे, फिर हमें क्यों किसे तै द्वेष करांगे, ईर्षा करांगे? इंसान, वाह मालिक की रूह तै सै, वाह या सै। वो आपका कर्मा का मिल रह्या सै, कोई तो कागज चुगदा हांडै सै, कोई अरबपति, खरबपति, जामदे साथ न्यू बता, अरबपति कै जाम गया, उनकी कमाई कर ली, या बता, कमाई करी थी, करी थी, क्योंकि नहीं, पीछे की कमाई तन्नै बैठ खाई है। ए इंसान, तन्नै आगरे की खेद ना चलाई सै, या तो पीछे की कमाई मिल रही सै। इस तरह एक बारी पहली भी कह रही सै, कोई बाणिया था, बाणिया था तो घी लेके चाल पड़्या, जाके घी बेच आया। घी बेच आया तो राह में आया, जाणू ले भाई, आड़ै जोहड़ पर रोटी पाणी जीम ले। और रोटी पाणी जीमण लाग गया तो किनारे के ऊपर एक बुम्बी थी, एक सरप लिकड़ के नै एक मोहर टेक दीनी, दूसरी मोहर टेक दीनी। और देखै, भाई, यो तो मोहर टेकै सै। उन मोहर टेकदे टेकदे ढेर मार दिया मोहरां का। कुप्पे थे उस पर चार, चारों कुप्पे वो घी बेच के आया था, चारों कुप्पे भर लिए, चारों कुप्पे घी के भर लिए। और उसने सोच्या, भाई, ले मालो माल हो गया। और चाल है कि गया, गया तो दिन छिप गया, दिन छिप गया तो राह में इब आगे भाई चौर खाड़ी का टेम था जी, न्यू बोल्या, भाई, कोई न कोई सेठ का घर बताओ। ये कचौरी बर्गर का बता दिया, गरीब ये था, गरीब और दूसरे नै क्यों कहवां। अबे सत्संगी गरीब भी सां भाई, क्यों अहंकार नहीं करेगा? सब कुछ होंदे भी गरीब हो सै, ओ गरीब हो सै, सब किमे होंदे भाई, मेरा सही कोनी। ओ गरीब तो धारेगा नहीं, कोई भी आ संसार में गरीबी धारी सै। अमीरी आले ने किसने मिल्या था? दादू, पलटू, नानक इसे थे, बल्कि बुखारा बरगे, महात्मा बुद्ध बरगे रात का ठोकर मारी थी, गरीबी धारी थी कोनी बताओ। गोपी चंद भरतरी बरगे थे, गरीबी धारी थी कोनी बताओ। उननै मिलेगा, हमें गरीबी तो कोनी धार दे। मैं मेरी का रोग पसरिया, त्रिगुण ताप जबर आसिए निशान। मैं मेरी का रोग सै यो, मैं बड़ा सूं, मैं नू सूं, तै कुछ भी कोनी। सै सब किमे तू जै करे तो। सतगुरु जी दे राखी सै नी, उसकी बरत तू करे। हैं के और चारों कुप्पे भर के ने, अर चाल पड़्या, चाल पड़्या तो जांदा जांदा एक सेठ के बताया था नी, दिन छिप गया और रुक गया। रुक गया तो उन सेठ पूछ्या, "भाई, इन कुप्प्यां में के सै?" बोल्या, "घी सै भाई।" बोल्या, "तो तार के एक पासे टेक दीने चारों कुप्पे, और रोटी पाणी जिसी होई।" गरीब घर था, हाँ, के मांग त्यांग के न ल्याए सै, कुकरे भी करया, उसकी खेचल बाड़ी करी। हाँ, के रात नै सिटाणी के बच्चा पैदा हो गया, छोरा। हाँ, के छोरा हो गया तो नू बोल्या, जिस टेम पे पहली घी प्या दिया करते, स्त्रियां ने 1-1 किलो घी पी जाया करती बच्चा होंदे साथ। आज तो कौन 10 दिन में भी कोनी खाया जा। तो मालिक की दया तै नू बोल्या, "इब के करां, रात नै घी तो कोनी।" बोल्या, "अपना 1 किलो इसमें तै काढ़ ले, तड़कै नै ल्याके घाल द्यांगे। भाई, इब आबे रात नै कड़ै जावांगे।" बोल्या, "तो ठीक सै।" जाके देख्या तो खोल्या कुप्पा, के मोहरां का भरया सै। हीरे पन्नियां का भरे चारों कुप्पे, चारों कुप्पे रिता लिए। और ल्या जाके ने एक मोहर ले गया, चारों कुप्पे घी के भर ल्याया। ल्याके टेक दिए, तड़कै नै उसते लाद के ने, और ले भाई सेठ जा। हाँ, सीम ते परा हूँ टपाया। हाँ, कि सीम ते परा टपाया तो हम देख्या भाई कुप्पे नै, जाण तू देख तो ले। देख्या तो चारों कुप्पे खोल के देख लिए, घी सै। जाके भी उसती कुकर कहवै, इनमें मोहर थी, कह भी घी ए राख्या था। हैं, नाटै कुकर है, उसती कुकर उलाहणा दे। हैं, के मालिक ने उसती सोच्या, भाई, तेरे गैल तो धोखा हो गया, उल्टा ओड़ै गया, ओड़ै गया, जड़ै बैठ्या था, मिली थी जोहड़ के ऊपर। जाके ना ओड़ै बीनती करी, हे सर्प देवता, यो मेरे गैल कुकर धोखा हो गया। बोल्या, "के बात भाई?" वो सर्प आके कह सै, बोल्या, "के बात है? धोखा कुकर होया तेरे गैल?" बोल्या, "धोखा है तो आप तो मोहर दी थी, अर मेरे गैल तो जो देख घी घाल राख्या सै, चारों कुप्पे रिता लिए।" बोल्या, "उस सेठ के रात नै लड़का होया था?" बोल्या, "होया था।" तो बोल्या, "यो तो उसका था। अर तैं सै भाड़ती, तन्नै भाड़ा मिल गया कोनी?" बोल्या, "मिल गया, बस चिंता ना करे, उसे का माल था।" जिदे कहे, पिछम की कमाई बैठ खाई है। ए इंसान, तन्नै पीछे की कमाई और कड़ै भी कोन जा, चाहे नाम की कमाई कर ले, चाहे बुरे कमा ले, चाहे आच्छे कर ले, तन्नै मिलेगी, मिलेगी। कोई भी आ संसार में, इसी बात थोड़ी सै मालिक किसे तै धोखा करे सै। एक तो कागज चुगदा जामै सै, जामदे साथ कागज चुगण लागेगा, एक जामदे साथ अरबपति का जाम जेगा, अरबपति हो जेगा। क्यों? उसकी पीछे की कर्योड़ी सै। सतगुरु भी नू कह सै, तू कर, या टेम मिल रही सै, करे जा। सांस सांस में नाम सुमर, बिरथा सांस ना खो। इस सांस का के बेरा आवण हो या ना हो, बेरा नी, कोई हार्ट अटैक हो ज्या, के भरोसा सै? भरोसा ना कर पल का भी, इसकी खबर ले मन की पल पल है। जितना इसका पता लागेगा, जो भी आया था, इस मन गैल लड़ाई करी थी। यो मन थोड़ा सा काबू कोनी आवे, बिना फेर्योड़ा घोड़ा सै। सवार नै बैठण कोन दे थोड़ा सा। यो तो सारी जिंदगी का काम सै, वो 1-2 घंटे का कोनी, 1-2 घंटे का कोनी। हमनै भी नू कोनी बेरा था, यो सत्संग करांगे, नू बेरा होंदा तो कोई कोनी करे। यो तो एक सूली के ऊपर बैठणा सै बोल्यो, सत्संग कोनी करे, कोई भी कोनी करे। न्यू भोळा में फंस गया मैं भी। मन्नै भी सोच्या सून समाध लाग जेगी। हैं, रामदास तेरे पर इस तरह वाल्मीकि कै डिम्मक चढ़ी थी, इस तरह डिम्मक चढ़ जेगी। यो कह के चढ़्या था मैं चुबारे में, दाता यो शरीर सै, यो जीवन तेरा सै, चाहे मेरी अर्थी काढ दिए इसमें तै। अर मालिक की दया तै मेरे तो चढ़ण की ढील सै, मैं साधन अभ्यास कुछ भी कोनी करया, कुछ भी कोनी करया, धक्के तै बण्या सै। जो बणेगा वो धक्के तै बणेगा, वो साधन अभ्यास सै। हमें कानां में आंगळी दे राखां, मन म्हारा बेरा नी कड़ै कड़ै पड़्या रहेगा, वो साधन अभ्यास नहीं सै। मन तेरे काबू ही कोनी आवै। तेरा मन टिक जेगा, तेरा मन थिर हो जेगा, तेरा तन ए थिर कोनी तो मन थिर कुकर होगा, या बताओ। सतगुरु तन्नै रहणी बताओगा, फेर रहणी कर। रहणी के मैदान में कहणी आवै जा, कहणी पीसै पीसणा, रहणी बैठी खाए इंसान। वा जुगती बताओगा सतगुरु। तू सतगुरु का लड़ ना छोड़िए, इसमें झपेड़े लागेंगे। जै अगर छूट गया पल्ला, तो भवसागर के में जागा, देखिए, गोते खांदा जागा, कोई काढणिया नहीं मिलेगा। सतगुरु ए तेरा अंग संग साथी सै, तन्नै इसी नाव में बिठाए देगा, तेरे बाल नहीं लागण देगा। क्यों, जो मिल्या था वो सतगुरु पर भरोसा विश्वास करके चाल्या था। इसमें पढ़े लिखे का जिदे तो काम कोनी, पढ़े लिख्या में हिंदी की चिंदी छांटेगा पढ़्या लिख्या। भोळ्या पर जिसने धन्ना कद ओड़ कलम बजाई थी, सूरदास कद आंखें कोनी थी, न्यू बताओ किन लिखे उसके लेख? जो करे सो मालिक करे सै। कबीर साहब दे ले, दादू पलटू नानक दे ले, उन्नै कद कलम बजाई थी? तै सब क्यां का पढ़े ओड़े कबीर तेरे धोरै आवैंगे, देखिए वो चीज देगा सतगुरु। भरोसा विश्वास राखणा पड़ेगा, आंख मीचणी पड़ेगी, लागणा पड़ेगा। तेरी रहणी भी बणगी नी, सब तै मन मोड़ना पड़ेगा। कदे न्यू सोच दे, मन का करना तू खुला छोड़ दिए, जा कड़े जा, उसके गैल रहिए, छिक लेगा, छिक लेगा जा जाके, तो कोनी उठ दौड़त है। कह दिया नी, दौड़त दौड़त दौड़िया जहाँ तक मन की दौड़। दौड़दा दौड़दा यो मन थिर हो जेगा, टिक जेगा, कड़ै जागा, यो तो डिगै कोनी। तो सतगुरु की दया तै कुछ इन बातां का बेरा नी, हमनै को मन का बेरा नी, क्यां का कोनी बेरा। भरोसा विश्वास करके लागेगा नी, इतनै सारा बेरा लाग जेगा। नहीं, बेरा सै नी, इतनै किमें बेरा कोनी हमनै। हमनै मालिक का नाम का कुकर बेरा पटेगा, म्हारा ही कोनी बेरा पट्या सै इतने ही। इस रस्ते का कुकर बेरा पटेगा, चाल्या ही कोनी सै जितने ही। या बताओ, चालेगा, इब राजा का लड़का सै, न्यू कह सै मैं भीख मांगे सै रे, फिर राजा का ही लड़का कौन था? अरे संतां का बेटा हो के ना, हमें क्यों किसे के गुलाम होंगे? हमनै मालो माल कर देंगे, वो धन देंगे, दिया सै, नाम तै ऊपर धन कोनी किमें भी। नाम की कमाई करो, भरोसा विश्वास करके न उन पर लाग के देखो, देखिए फिर आनंद, वो आनंद मिल जेगा। इस संसार में वो आनंद नहीं सै। जै एक बार भी प्रेम मिल गया तन्नै, फिर जिदे कहा सै, ए इंसान, इसका अगर तै थोड़ा सा भी रस मिल गया शब्द का, क्यों कह दिया, शब्दे मारे मर गए, शब्दे तजिया राज। जिन शब्द जो पिछाणिया सरे उन्हें के काज। ए इंसान, उस शब्द का थोड़ा सा भी रस मिल गया, जिस संसार का रस कोनी छूटता, उसका कुकर छूट जेगा? वो रस इतना महंगा, इतना सस्ता, इतना कर राख्या सै, जमा सस्ता सौदा सै। सस्ता सौदा कुकर सै, जो करेगा उसके लिए सस्ता सै। हैं, महंगा उसके लिए सै, जो छूटदा कोनी, उसके लिए रात और दिन करे जाइयो। क्यों ख्याल नहीं बदलोगे? क्यों कहा था कि करण गई थी हम सत्संग में, बदले नहीं तेरे विचार। हाँ, के फल पाया सत्संग में आके? विचार बदल द्यो, मन ना करियो साधन अभ्यास, विचार बदल द्यो, सतगुरु में लगा द्यो विचार। देख फेर तेरा ख्याल होगा, इसा हाल आपे होण लाग जेगा, करण की जरूरत कोनी। यो धक्का बक्की कोनी चाले, यो सहज योग सै। सहज योग जिसने बार सुरत शब्द का योग सहज योग सै। यो एक दो दिन में कोनी, वो सारी जिंदगी का काम सै। हैं, एक दो दिन में तो ध्यान न्यू कह दिया, मेरा घंटा लाग गया, 2 घंटे नहीं, जिस का भी लाग गया, हटा हटाओ कोनी। यो मार्ग ए इसा सै, जिसने भी मिला, जो मिल गया, वो कुकर हटेगा, कुकर मानांगे हमें। मिल जे गया शब्द में या बूंद सागर में मिलगी, वो न्यारी कुकर होगी, वो कुकर लिकड़ेगी। तेरे रूम रूम में वो सतगुरु रम जेगा, बोले भी सतगुरु का, करे भी सतगुरु का, सारा काम सतगुरु का हो जेगा। ये मेरा तेरा सै, या छूट जेगी। यो मैं करूँ, जो मैं करूँ, तैं के करेगा? तैं पहली कोनी करया। करण आला सै वो सतगुरु सै, जो करे सै वो सतगुरु करे सै। देख मेरे भाई, 2-4 मिनट बोला हाँ, तो सतगुरु बुलवा दे सै, ना आपां नै बेरा इन बातां का। जो करेगा वो सतगुरु करेगा, किसे चीज का भी कमी नहीं रहेगी। कोई भी करके देख लियो, हारी बीमारी कुछ भी नहीं रहेगी, तन्नै मालो माल कर देगा। अर टोट्या का तो जड़े काट देगा, किसे का छोड़्या कोनी। अरे जो राम का नाम मिल गया, भीलणी पर के था? देखो, आज उसका गीत गाए जा, धनवान तो धन तो ओ था, ओ धन कट्ठा करो। जिसने भी वो धन कट्ठा करया था, वो गरीब किए होता। गाए जाओगे, गीत गाए जांगे थारे, हमें उनके गीत गावां तो पेटा कोनी भरे म्हारे। काम करोगे नी जिद तो हमें देखियो जी, तेरा बेरा पटण आए जी। इसमें पढ़ाई लिखाई तै परे का सौदा सै यो। जिसनै भी मिल्या, जिसनै मिल्या सतगुरु पर भरोसा विश्वास करया, उसती मिल्या। करण कारण की किमे जरूरत कोनी, धक्के तै बणेगा। जो भी आया था उनका धक्के तै ही तो बण्या था। जिन किन करया था, सूरदास नै देख आँख भी फोड़ ली थी, या बताओ, उनकी आँख्या तै भी देख्या था, ये आँख तो इसे काम करवावै सै। जिदे कहा सै इस रस कान नोप योगी होएगे, छोड़े भोग बिलासा। ए इंसान, तू ठोकर मार के ना इस रस कानी चालेगा और रस त्यार सै, बारे को नगदा नगदी सौदा सै, उधार नहीं सै उस मालिक का। वो तो तू इस हाथ तै देगा तो इस तै लेगा, सब कुछ देना तो सब कुछ देना पड़ेगा। यो सौदा सै, देख ल्यो, जो इसनै भी मिल्या तो आपा सौंप्या तो आपदा मिट गई, आपदा मिट गई, आप आ गया। तन्नै सोचण साचण की जरूरत ही कोनी रहेगी। ए इंसान, तू करणी का मार्ग करे जा, करे जा, मार्ग आपे खुले जांगे, आपे खुले जांगे। किसके कोनी खुले, म्हारे के कोनी खुलेंगे? भरोसा विश्वास होणा चाहिए। तो दे 2-4 मिनट बुलाओ, सब सतगुरु बुलवाओ सै। इन बातां का के बेरा था? तो सतगुरु हमारे अनपढ़ आदमियां पर करवा दिया, तो हमें पढ़े लिखे स्याणे कितने, तो हमें तो चाहो कर सको सो। 70 साल की उम्र होगी, या बताओ, हमें के कर दिया? फिर उनने कह दिया करे, नहीं, मैं छोड़ गुदड़ा नहीं बने, कि मैं दो लड़ी दालड़ी तो बनेगी। और तो हमें करोगे दे रे पन्ने को कुछ भी कर लियो। क्यों? जवानी, रण, भक्ति, दान, तीनों काम जवान के हो सै। जवानी में कर जेगा नी, वो तो हीरे पन्ने कट्ठे करने सै वो कर लेगा, कुछ भी कर लियो। और भाई कुछ है सौदा ले लियो, चाहे नी, कोई कोनी करने देगा। आज सौ तड़के बेरा नी हो या ना हो, करो, ईब लागो, लागो। महाराज जी ने कसर करके दिखा, फिर बेरा पटेगा तेरी मजबूती का। नहीं तो भाई नू बके जा, करे जा, के सै? हैं? जो आया था उन्हें करके दिखाया था, सतगुरु पर भरोसा विश्वास करके लाग्या था, नहीं असली चीज या सै। जी हमें वो विश्वास ना डिगण दी, बिपता पड़ेगी। बिपता इसी पड़ेगी, तेरे पिंडी हालण आएगी, तेरे भाई बंद कुटुंब कबीला साथ छोड़ेंगे, तेरे मित्र साथ छोड़ेंगे, इसमें कोई नहीं चलेगा। दुश्मन होंगे सारे। क्यों दुश्मन होंगे? तन्नै एक तै जोड़ना सै नहीं, सब तै तोड़ रे, एक तै जोड़। सतगुरु तै जुड़ गया तो मालो माल सै, और नहीं तो वह जुड़्या रहिए किसे तै, परिवार तै, भाई तै, के देगा, धोखा सै सारा। वो फिर देखिए ताड़ी बजाऊंगे, यो देख, यो भगत हांडे सै उरे। हैं? तो यो काम ना करवाइए। सतगुरु का पल्ला पकड़्या सै तो इसे लड़ पकड़ के चालियो, चाहे कोई भी किमे कहे जाओ। हैं, प्रेम करियो, सेवा करियो, माँ बाप की सेवा कर जेगा, सारे देवी देवता ने इकट्ठे कर लिए। सासू ससुरिया की सेवा कर जेगी, किते भी तीर्थ व्रत की जरूरत कोनी, सब किमे आ गया है। हैं, यो सौदा दे सै सतगुरु, यो ए दिया सै। समाज में हमें म्हारी इज्जत नहीं होगी, बाहर कर सै। घर में कोई पूछणिया कोनी हो, बाहर कोई कोनी पूछे। घर में प्रेम करोगे, घर में ही थारा परमात्मा आ जाएगा। किसका कोनी आया? परमात्मा आया तो घरां ही आया। कर्मा बाई ने कड़क बाहर टोण गई थी, घरां ही तो खिचड़ा खुआ के दिखाया था, नहीं खुआया तो देख ले भीलणी हुआ। सबरी कड़े गई थी, एक वचन मान्या था, विश्वास करया था, पानी के ऊपर को टिप गई थी। ओए राम का नाम तो हमने मिल रहा सै, और राम का नाम मिल्या सै तो भरोसा करके लागो। देखिए, अगर एक बारी गूंज गया तेरे अंदर में, तेरा मालो माल जिद होगा। इतने कंगाल सां हमनै बेरा कोनी, हमारे इन विषयां के तले दबे पड़े सां, या पड़त लाग रही सै हमारे में। इन तीनों पर्दा, मल, बक्से, बावरण, म्हारे में चानणा किस चीज का? म्हारा ही तो सै। म्हारी आत्मा का है प्रकाश, और प्रकाश कड़े तै बम कोनी फूटै, तेरा ही सै। तू बहुत चमकली थी, आत्मा में कोई मल नहीं था। या आगी न उरे दबगी, इनके तले मल बक्से आवरण पड़ गए, और या गीदड़ी हो रही सै, इन तै पंडा छूटेगा, ये पर्दे हटदे जांगे, और तैं प्रकाशित तैं सै। सब किमे तैं सै, सतगुरु या कह सै तैं सै। फिर लैन पर चालेगा नी, जै माड़ा सा डिग गया, पतली डंडी सै, इस पर दूसरा नहीं चाल सकेगा। इस डंडी पर तो आया, इस मार्ग पर एक के चालेगा। हैं, तन्ने चालना सै तो बीच में दूसरे ने लेगा तो पड़ेगा, पड़ेगा, इसमें आवे कोन दूसरा। हैं, जो भी आया था एकले तो चाले थे, न्यू कह दे, मैं तो एकला सूं, एकला और दोगला कौन जागा सेती। एकला ये संसार में आया था, एकले ने जाणा सै तो यो रस्ता भी एकले का सै। सबका साथ छोड़ दे, सतगुरु का पकड़ ले, तेरे में सतगुरु, तैं सतगुरु का, और दूसरा खेल खत्म। यो करके देख लिए, मालो माल सै। हैं, जो भी आया था संतां की शरण में, तो शरण में आए की लाज ओए राखेंगे, माँ, मैं के करांगे, या बताओ। शरण में पड़े रहो, एक दिन तो आंदे जांदे कदे तो ठोकर लागेगी, पड़े सां भाई, हैं, कदे तो सुधर आएंगे। क्यों आडे काम कर दिया जा, मन सै, हैं, इस गलत सै, कितना भी झगड़ा करवा दे, निन्ना निन्ना खींचे सै, तो इसकी रग जी टूटेगी, सतगुरु का अंकुश होगा। अंकुश बिना यो मन डटे नहीं। क्यों? भय बिना प्रीत कोनी। भय किसका होगा? सतगुरु का। हमें भय मानना है संसार का, नहीं, संसार का छोड़, सतगुरु का भय मान। माड़ा सा यो काम करे तो सतगुरु कोन देखदा, तैं देखण आया तो सतगुरु कड़े सै वो बता। सतगुरु भी तैं, तेरे अंदर सै, तैं सै, सब किमे तैं सै। देखेगा, करेगा और चालेगा जिद बेरा पटेगा, नहीं तो भाई बातां तै भक्ति कोनी हो। तो सबको राधा स्वामी।